पहले हमारा हाथ छोड़ा ना का तोहार खैले बानी हो खैले नहीं खे देखो तो तारा के बहुत दिन से देखा तारे तारा के नु पहले भी तारा खातिर एक कट्ठा गिरवी खेत धइले बाड़ी चले ना बिना तरह कहले छोड़ा देखो तारा सामने हाथ जोड़ा तनी तो हाथ जोड़े के नहीं देखो लड़की की रोएली से हमरा बड़ा दिक्कत हो तोर हमको भाभी मैंने एकदम ताला मार के चल गेल बड़ी लागत रे गांव घूमे वो तब हम कोचिंग से आके इजे बैठल बने तो कस के भूख लगल बाटे अब के कराई कुछ जी आ गए बाप रे बाप बड़का बड़का बस यार बंदर उतर परसों कौनी अरे उन्हें बाप बनाना दे चल ते घुमा के दे चल चल हां आ तो एकदम हमरा संग घूमे के तैयार बाड़ू अब हर बारी नाना तुझे लड़ाई करी तो चली चल चलो बड़का सियाना बटे ओ एकदम हम हमरा तो लगा था हिरन मुरन सब आई परसों है मान हो जा तुम बोटे बदे चलो पहले देख के आवे तक खाना खा ले बाप देख कोड़े भूख लगल बाटे पहले खाई में सब भाग चलो तब 3-4 दिन से बीतल जाता कोनो नया से भेंटे ना भइल पैसा कितना खर्च कर दे तड़ी भाभी भाभी कहत तड़ी मन सकला भी ले आइल ना बुझाता नया जुगाड़ उगाड़ दी पाई हुई कि ना चलल तो बिया आवे तो ये बेरा तो कहब न कि जौन दिल में बा उहे बात को हटी बैठी दी बैठ ठीक बनी चवे तब कह बताई कह का 3-4 बार से तू काहे से हमारे संगे गद्दारी करत कैला नहीं गदारी हमरा कौन सा दे में थी होता नीचे बैठा था तो मन करता हमू नीचे ही बैठ जी सुना ना हां बोली कुटियो पारी देवे भेजले रह जवान वो ठीक ना रहे तारा कहना कहलू गिठो कहलू जौन बनवा दे और अभी बनवा दे बाकी सुना एगो काम कर ना हम तो कहत नहीं बियाह करे के बा सुना अपन नदी के सेट कर ना हे बानी का कहत नहीं मस्त लागेला हो तू जौन कहबू तौन कर दे तारा के एप्पल के मोबाइल किन दे या तो एप्पल के कितना दाम बा 1,45,000 आ कानों में के बनवा दे 2 तलिया झुमका अरे चकरा मत सच्ची में कान में के 2 तलिया झुमका बनवा दे बाकी तो चल ननदी के से बतियावे ले ना खबरदार कह हम तो बहुत सीधा ही है घर में रहले खाली पढ़ाई पे ध्यान देले बड़ा उठले तो मन छपटियाए लगेला के देख के मछरी जैसा हां थोड़ा लड़ाकी टाइप के हरी ना मतलब मस्त लगेला सुना ना सेट का कर और मन लगा का कर पे हां सेट कर दे बुनु तू जौन कहबू तवन कर दे फिर अपन बात से पीछे मत हटिया एकदम पक्का वादा करते हो ठीक है बा तू कहबू नु हां तो अपन 1 कट्ठा खेतऊ तोहरे नामे कर दे ये दादा का ऐसन बात बा हमर नंदी में 1 कट्ठा खेतो टाइट भी हो अब बाकी जन हम सब दिन लूज रहे अरे ऊ कुल जना था कि केने केने मुंह मारवैले बाड़ी सब एगो तो भेजल पूरा एकदम अब कह मत पूरा जना है कि गोड़वे हेल बाकी हमरो को कुछ ज्यादा पैसा ना दिल रहे हो उस बारे में अच्छा एदी पर ही ज्यादा दे दे अब जैसन रही वैसने न दाम लागी हो तो पहले एप्पल का सेट ले ओकर बाद ननद जी के अपन हाथ देम तू एडवांस में है एगो विवो का हमार सेट ले रहो भाई वाला लो नाइका दे देता एकरा बाद अब भरोसा बानो इहो 40,000 के एकरा बाद एप्पल आवेला उहो दे दे जाना तरो इससे बढ़िया महंगा सेट दे दे बाकी तार ननदी के नु देख ले तो पूरा टाइट हो जाला जनला की पॉइंट भींच के एकदम पसीना से फाड़ जाए ये दादा तो आगे न बोले के चाहत रहे बड़ा तू बहुत देर करके न बोलला देखली एक दिन उठा लाली लगा के पूरा लारे चुआ मन केलस की उंजी धोई के रगड़ दी बाकी का करती इज्जत के बदला हम जानबे कली कि तू चाहबू तो हो जाए हां तो ननद भी ऐसे के कर रही हमार ना सेट कर ना फिर कर बाद एप्पल सेट ले में अरे एप्पल का जौन कहबू तौन कह दे बाकी पहले हमरा के एक बार ट्राई करे त न करे तो कौन बहाना से लिया का तो नहीं हां ठीक है ना तू चाहबू तो सब हो जाई हो तारा में सब 3600 गुण भरल बा बाकी हां तन ध्यान से तनी लइका बुद्धि बनी वहां के धीरे होई ठीक बा ना हां हां कुछ कष्ट ना होके चाहिए ननद है हमारे जा हमरा भरोसा नहीं के तारा एको परेशानी ना हो ठीक ठीक ऐसे दादा मारी चलो काम तो लेके आवो ये 40 सर के तो हमार विवो लेइए गइलो
बाकी उनको एप्पल के रस पूरा गिराई तबे छोड़ब उनके के जाए ना दे तो समझ में आ जी कि हम का चल चल अच्छा भाभी कहाँ इतना जंगलवा हमके लेके आयल बड़ू ऐसा चीज एगो देख लेबै ना कि रोरा देखम त चिहा दे ऐसन का चीज हो चल नहीं ऐसे कहती चल हम दिखाई रह के तो रोरा तो सुहुर सुर के चला तानी मुंह में लगा त मार धान चिबा तनी बच्चा बन आज तक लगता अपना संगे बाजारी ना लेके गइलू हां ऐसे कैसे कहती बुची जी हम लगातार रोरा के ना ले जाए ना कहीं लेके गइल बाड़ू तो अब टाइम आगे बाद दिखे लग दे चल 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 ई कुल गड़ेला भाभी लो देखा सट ना गइल देखिए ना उजड़ गइल ठीक बच्चा भौजी कहाँ लेके जात बाड़ू हमरा के अबे त आइए घर नीचे इतना छटपटा तनी न के भाभी पूछी प्रणाम खुश रही और ये हमारे बड़का पा के लइका दुलरुआ हां छोट दुलरुआ लइका है जी प्रणाम प्रणाम हम अपन वादा पूरा कर देनी जल्दी से पैसेटवा दी तहरा कौन में डाल दिले बाया था तनी हमरो के गरम कराही में पुआ छान लेवे दो डाल के ऐसे ना होई पहले दिखाओ पैसा गोल के ना देखी देखो वो जो फोन रुक दे चल बनो भाभी हां ई कुल का होता बादे ना बोनर सीट होता ठीक बा तो चली ना हमें हां चली ना हां चलो देखो अब डाल देली पूरा ठीक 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 बा तो वादा के मुताबिक सब ठीक बा हो जाई हां ठीक चला तनी तू जा बाय टाटा चलो सुना ना ए देखो हमर हाथ छोड़ा हाथ के छोड़ के तैसे बते हम आवत तैसे हनिया कुछ रुकी ना जी ठीक बा तनी आवत नहीं करके जल्दी है जल्दी हां माते हम हाथ छोड़ा ना तू पहले क्यों आवा तू हमरा का हाथ पकड़े वाला तहरा पेनो 1 लाख रुपया एडवांस जमा कर ले बड़ी अच्छा हमरा ऊपर देखो पहले हमरा हाथ छोड़ दो सुना में जन कहब उ करे के बा 1 लाख रुपया अपना भौजैया के दे देला बड़ा त काहे के सुना ना छोड़बा कि ना तू हमके हरामी कहीं के पैसा न देले बड़ी हो अच्छा हमरा भौजैया की पैसा देला बड़ा कि हमरा ऊपर पैसा देला बड़ा हां अरे पता जवानी इतना इठा तना पहले हमारा हाथ छोड़ा ना का तू आर खैले बानी है खइले नहीं थे देखो तो तारा के बहुत दिन से देखा तारे तारा के नु पहले भी तारा खातिर एक कट्ठा गिरवी खेत धइले बड़ी चले ना बिना तरह पहले छोड़ब देखो तेरा सामने हाथ जोड़ा तनी तो हम हाथ कुछ जोड़ के नहीं देखो लड़की की रोएली से तो हमरा बड़ा दिक्कत होला तोर हम कुछ बिगाड़ ले बानी गले ना देखो तारा पर हमर दिल लागल बा एक ही बार के बात न तोरा जैसन हमार भाई बाटे हमरा लेका तोर बहन होई देखो हमरा संगे गलत मत करो हम बेकार बानी चुप चुप तो से तोर भौजाई हमसे बड़ा पैसा ले ले बिया आई तो पूछ ले ना हम ना जानत रही कि हमर भौजाई इतना अच्छी होती 1.5 लाख बड़ी रुपया ले लेबे 1 लाख एडवांस एगो 40,000 के मोबाइल आ सोना के हार सिकड़ी उ तो घालू में सब बा हम ना जानत रही कि भौजाई हमारी इतना खत्म वाली रुआ मत कोई सुन ली हमर गांव में इज्जत बा हाँ तो नाम बहुत सुनले बानी अपना गांव में और तू बहुत बड़का आदमी है वो सुन ले बड़ो न हाँ तारा कुछ तू लड़की लोग के बहुत इज्जत करेला तारा लेकिन के कुछ ना कर तारा कुछ ना शांति बना ना ना रोए के नहीं ना तो गांव में हाला हो चुप रहो तारा कोनो प्रकार के दिक्कत नहीं हमसे एकदम बढ़िया से उआवे दो का हो का हो गेला ता ननद कितना स्वाभाविक बे काम हो गेल कहत रो आ तू कितना लालची बड़ू पैसा के बहुत अच्छा भी है ईमानदार भी है एमे कूट कूट के संस्कार भरल बा आ तारा में खाली लूटे वाला संस्कार भरल बा अरे त हम माथवा में गोबर भरा के का पैसा दो पैसा ट्रांसफर ना होई जो कहे न ओकर में का मुताबिक हो जाई हमारा 1 रुपया 1 लाख हम ना मर रही निकाल ते ही मर रह से चाहे त ना अरे दिया ते बहुत हरे बोल 20 जन बोल जानता ना अभी हाला करके जो पैसा दो हमार हाँ पैसा दो चले गले मोबाइल दे जब इतना पैसा के शौक रहे ना हां जा तू ही एक दिल खुश कर द ठीक बा और आज के बाद तारे के भौजाई ना अपन दुश्मनो ना मानब पैसा दे पैसा टोटल जाके अपने भाई के फोन करके बताओ हाँ, हाँ, तू जा। हमर भाई बाहर आ तो देखा मतलब ई मत सोचे कि भाई के फायदा उठाइबू ठीक बा हां बड़ बजाय रहलू चुप बड़ रह, चुप एकदम रह। अपना माय जाके समझता है तारा के तू बहुत संस्कारी बड़ू मत चिल्ला जा घर तो का संस्कारी कइले बड़ा जा घर हम ना जाते तो बाद में बड़ बजाय बताइए हमरा खुद बेच दी और हमरे ऊपर पैसा लेके राज करी होई अरे बहुत हां त लालची माई बड़े। मर गेल जंजाल छोड़ के चल गेल कतना तो का भले अपना जाना भाई तो हो। छोड़ के चल गई बोल बिस्ता
आवे तो भाई कबे जाके फोन करके मैं तती मैं करना तार बताई हम देख ली हम जाके कह अरे बताई हम दिल कर लड़ाई करू लोग हमार पैसा देबू सुनो पैसा कौन पैसा है पैसा था मोबाइल 1.5 लाख रुपया हमार जो कुल लेलबो हार और सब तो पैसा ना देबू नु पैसा नहीं देबे मन ना तो तू ही जोन काम करे खातिर करो सुठिया के बड़का रखिया सटिया गेल बड़े तो पैसा काहे कौन चीज के ले लो ते ही कहले रहे मुझके आइला से जान ना बचे अब देखो जोश छोड़ रे तोहारे पहो की जोन डराई ठीक बा सुनो यही ज्यादा करता सुठिया के बड़े मरता तोर बहुत आता कबे ना हमरा ना पिछला बार के बुझा तारू कि कैसो लड़की भेज दे तारू तो ही ना चाहे तो माल तगड़ा चाहिए उ ठीक भी है एक नंबर बाबा कि तोहरा जैसा नहीं खेलाल छी ठीक बा भूसा मारा के बेकर पैसा दे देबे कि ना आज पैसा नहीं खे वापसी होई कि ना ना होई समझ जो तो मैं धंधा पे चौपट कर दे तोहरो का हाला करके पूरा पिटवा दे देखो आदमी पटोड़ दे पैसे कहे के नहीं के कोनो बात आधा पैसा लौटा दो हां जा चल जी बाद में हैं चल जे चल जी नो जो भैया भाग बड़ा लूटना दिया हो बताओ हमरा के दी कंगाल बना के छोड़ देलो अब ले खेत मैं बिचवा दे अच्छा आधा पे मानल बिया अगर आधा ना दिनो तेकर के तना रिलाई करम कि इहो जुड़ाइए जी छोड़म ना कर